गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। आए भंदुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। गिरहा ला तुमन टोरा लेवो दाऊ, गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। गिरहा ला तुमन टोरा लेवो दीदी, गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। आए भंदुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। आए भंदुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। उत्तर दिशा ले आवत हों बाबू, दक्षिण दिशा बर जावत हों। उत्तर दिशा ले आवत हों बाबू, दक्षिण दिशा बर जावत हों। पति पत्नी के माते झगरा ला, पति पत्नी के माते झगरा ला, चुटकी बजावत मिटावत हों। आए भंदुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। आए भंदुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। गिरहा ला तुमन टोरा लेवो ना। जय शंकर, जय शंकर। अउ बैरी दुश्मन ला तंग कर, गरीब ला अमीर कर, अमीर ला रंक कर। हरे राम, हरे राम, कृष्णा कृष्णा, हरे हरे। अउ भटरी के गठरी अउ झोली कभू खाली झन परे। जय शंकर, जय शंकर। ये रास्ता कोन डहार बर गे हे गा? आय? चुचकी पारा? कार भटरी महाराज ल मजाक करत हो रे बाबू हो। काबर एल्हात हो? हाँ, कोन गाँव हे हा? किरिम कसा? काबर अइसना करत हो, कथों मैं, तहन पाउडर कसा हो जाही। मजाक नहीं करे गा। अच्छा हे गौटिया, बढ़िया हे गा। हाँ, प्यासे को पानी अउ भूखे को खाना अउ भटके को रास्ता बताना, ये मानव के धर्म हे गा। एला झन भुलाहू गौटिया हो। सदा भवानी दाहिने सन्मुख रहे गणेश, अउ पांच देव मिल रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। जय शंकर, जय शंकर। हाँ, अउ सब बने बने वो मौसी? चलत हों गौटिया, अउ आहूँ गा। हाँ, काहे में जेती माल ताल मिलथे तेती खसक देथों। चलत हों। हाँ, सही बात है, सही बात। देखे तो घोलन गया था हमर घर में। ओ, मोर इंतजार कर में। मारा हमरे घर का घूम ली तोला घोंडे पर। हाँ, करा था तो। अरे। देखे बहिनी हो, तुम्हार गाँव के लइका मन ला। तोला तो कहा था वो, बीच में बैठे हाथ। नी चिन्हात हस। अरे रामोतिन, ओ रामोतिन। मैं भगवती ने कहा थे। हाँ, तोला का सूझी रे? बिखाक सो गया हमर दुआरी में, चुचरू नहीं तो। अपन मौसी सन मजाक करथस। हाँ, करत हस। चल बहिनी, माई लोगन के काम ला माई लोगन मन जानथन हो। कतेक ला गोठियाबे एकर मन सन। सबो काम बुता पड़े बहिनी हो। अरे, काम ला बुलाएंगे। अरे राम राम गा भैया मन ला गा। अउ जय श्री राम हो बहिनी हो। जय सतनाम। अउ पाँव परत गा भाटो। कहाँ है? खुशी रहा, खुशी रहा। हाँ, भेजू तुँहर बहिनी ला। तुँहर बहिनी भेजू। बढ़िया भाटो कहा कर ओए पा। चल बा। ये आधा संगवारी का आदत ह खराब हो गइस हे, तेकर सेती मोरो आदत खराब हो गे। भूख के समय घलो हो गे हे, घर डहन चलना चाहिए। हमर घर गौटनी काय एक से एक बनाथे जी। त कहीं तुमन दूसरा जगह खाए भुला जाओ, हमरे घर झन आ जाए, कोई डर हे, लेकिन का एक से एक बनाथे। ओहो, रंग रंग के मिठाई, रंग रंग के रोटी, ओला आधा याद आथे, सुरता आथे, तहन अउ भूख बढ़ जाथे। चलो, चलना चाहिए घर तहन, खाए के बेरा घलो होगे, भूख के समय हे। ये दे, केहेंव ना मैं हा, दरवाजा लगे हे, फिर भी खुशबू ह बाहर डहन ले आवत हे, कदे खिड़की डहन ले कर। आहा, कुछ ना कुछ अच्छा चीज बनत हे। ए रामहोती, ए रामहोती, ए रामहोती। का हो गया? मार बरोर बरोर नरियावत हवय। त तेह काबर हुड़से सही? का मारे पीटे सही करथस वो? तोला का मारे पीटत हवं? सुपल पटके हो देते आघू मा गेस। त तोर काय हुड़से सही गोठे सही का गोठे? हुड़से असन हरे? बने मया लगा के नहीं गोठिया सकत? हाँ, मया लगा गोठियाई। रात दिन कमा कमा के हमर जांगर ह टूटत हे, ते घूमत रह जाए गली लो गली। त ते नहीं कमाबे, कोन कमाही? हाँ, हैं? ते नहीं कमाहूँ, कोन कमाई करत हस? अउ कमाही का, त ते नहीं करबे काम ला, घर के काम ला, त कोन करही? अरे, वो देख पटेल बारा के छोटे बहू देख ले बिचारी ला। कैसे हो गया? मार अपने कमा कमा के, मार गोड़ में, हाथ में, गला में, सबो में पहिर डाले हे। ये हमर कमा कमा के सबो जांगर ह टूटत हे। एक ठो नाक के मुंदरी नहीं जाने हन बहिनी। त कदे माई लोगन मन नाक में मुंदरी पहिनत होही कथों मैं? अरे कभू ले हस तब जानबो हम, हाँ। कभू ले हस, कभू ले हस कथस, कैसे नहीं ले हंव मैं? कैसे नहीं ले हंव? हैं? शौक, शौक, का तोर शौक ला पूरा नहीं करत हों, तेला बता। का शौक पूरा करत हस ते, हाँ? हैं? का शौक पूरा नहीं करत हों? जिहाँ जात हों, तिहाँ ले आनी बानी के खाए पिए के लात हों। हैं? अरे, का खाए पिए के? कब के कहत हों, चुंदी झरत हे जी, तेल लाबे, तेल लाबे कहिके। फोकट लबारी झन मार ते हा। वही। अला होते काय? के दे हा? ओहो, वो दिन गए रहे हंव बाजार, त कहे दवाई लाबे, त ला हों तो दे होते का, दू ठक शीशी। लाज नहीं लगे? दवाई लाए रहितिस बाबा, ये तो देख ले मोर चुंदी ला, सबो ठुक ठुक ला झर के। का करा वो? ओ, अरे जेठ ससुर मन बैठे, भात वात खवाए लगते हे, हम मुड़ी उखाड़ के देखा। अरे हमर दुख ला गोठियावत हन ते में। हमर दुख ला, अब ला होते काय दू ठक शीशी? एक ठोक सफेद ढक्कन के, एक ठोक करिया ढक्कन के। मैं केहेंव करिया ढक्कन के मुड़ी में लगाबे, अउ सफेद ढक्कन के हा उनिंदा नाशक के बारे में छींचबे केहेंव। वही, वही बने नहीं बताते का? त ते कैसे करेस तो? हम तो सफेद ढक्कन वाले लगा डाले हुआ। ओहो, बात गए बिरानी में नहीं लगा कि तू बुझा जाती। अई, अई। अउ शौक, शौक कथस तो का शौक ला पूरा नहीं करत हों तेला? का शौक ला पूरा करथा? का शौक पूरा करथा? ये बाजार हाट जाथों भाई, कहीं मेला मड़ई, अभी तो नवरात्रि के सीजन हे, उहाँ जाथों, का हे, मुर्रा, चना, मिठाई, आनी बानी, उसना कांदा, हैं? किलो किलो भर लाथों तेला, कैसे कर सकते, खा सकते? हाँ, हैं? फसफोसा, फसफोसा, कांदा ला खवावत हे। एसने में दोहे आई बाबू, बताओ भला। तो ये ह कमती हे, हैं? ये डहन ये मोटात हे, ये डहन में सोटात हों। वो देखत हे। हम खाते पीते घर के हरन। हाँ, हाँ, खाते। अउ शौक, शौक कथस, का हमला शौक नहीं लागत होही? तो लाज नहीं लगे? तो का शौक पूरा नहीं करों मैं, हाँ? का शौक कथस, ये देख ले, हमर ले छोटे। हाँ। वो दे, देवा। मोर ले घेटरू गतर के हे। हैं? उकर घर के बाई ह 6 महीना में लइका हो। और हाँ, नाक ऊंचा करके मत गोठिया, बता दे तू। के दे 6 महीना में लइका होत होही? त 1 महीना के एडवांस रहिस त 7 मसिया नहीं होइस ना। ओए। हैं? अवे they देख ले। आय हावे एकर जन लिखन भाई। हैं? मोर से घेटरा मुहा हावे। ओ दिन जात रहेंव स्कूल डहान। त ओ लो लो लो, अइसे खेलात हे लइका ला। अब आत रहे आंगनबाड़ी डहान ले, मैं केहेंव, "कहाँ जात हे जी?" अइसे लइका ल तौलाय ले गे रहेंव भइया, कहे। त लइका ल घलो तौलाथे अइसे, हाँ, अइसे कथे, "के किलो के होही भइया?" अइसे कथे। त 2.5 किलो के कथे। वो केड़ी मुही हावे, तेहा 2.5 किलो के देहे, तेहा सांगर मोंगर हस ते कइसन 250 ग्राम ला ते। दुनिया भर के मत गोठिया, जानो मानो मोरे हाथ में तइसे लइका ल मांगत हे, 2.5-2.5 किलो के ला। जे दिन भगवान चिन्ही, ते दिन 10 किलो के लइका दूहूं तोला। हाँ, अरे 10 किलो का कथा, अरे चूरे पके होही खाए पहिली दे भाई। खाए ल मांगत हस मार। जे आथे ते पूछत हे एला। का पूछत हे? वो पटई तो आ रहिस ओ। का कहत रहिस हे? पूछत रहिस हे, समारू कहाँ हे कहिके। हाँ, मैं तोर भाई हँव, हाँ, नाम ले। कते माईलोगन मन अपन घर वाले के नाम लेत होही कथों। अरे, तोरे नाम ला ले परेंव का जी, समारू कहिके? ले। यही तो हूँ मैं बता दे। हाँ, कतक मारे के शौक लगत हे ना, मारे के बता तो जांगर ला चला देते। कतक मारे के शौक लगे, मार ले। ए, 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 ए। मैं का कर गया, का कर डारेंव मौसी ओ। मैं छर्रा सन बिहाव करके मर जातेंव। ले। अइसे दबा के रखथों। भोरर भोरर मत रो, बता दे। चुरे पके होही ते सोझ बइला खा ले। अरे, तोला भूख लगे हे, ते रांध ले, खा ले। हम जा रही है तरिया कोती। ये घूम फिर के तरिया के काम धाम लेथस ओ। तो सबो कपड़ा लत्ता मारे ते धोए नइ जाहूँ का? अइसे कहा ना भाई, सीधा ले जा, जा रे भाई। आबे तो पीछे अरे, घर में। जय शंकर, जय शंकर। हरे राम, हरे राम, कृष्णा कृष्णा, हरे हरे। जय हो दाऊ दयाल गौटिया के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरे बरती करे, सदा रक्षा करे। अउ जेखर तबियत खराब होय, तेला अस्पताल में लेके भर्ती करे। जय शंकर, जय शंकर। कहाँ गा मंडल? नइ अस का दाऊ? कहाँ गो? अरे भाटी महाराज, पाँव परत हँव। खुश रहा गौटिया, खुश रहा गा। यहाँ का आशीर्वाद हे महाराज। मात्रा फरक खा गे का दाऊ? अरे देख भइया, मात्रा मत फरक करा महाराज, मोर जिंदगी फरक खा जाही। हाँ, ले खुश रहा गौटिया, ते जिया तोर लइका जिए, हाँ। अउ बड़े बाढ़ के पौवा पिए। ओहो। नइ चले, हमर मन घर नइ चले। हाँ, चलात होबे तो झन चलाबे, आईबी झन पीबे अउ। काबर? हाँ, मइनसे मन आईबी हो जाथे दाऊ। चलबेच नइ करे महाराज। हाँ, हाँ, अच्छा बात नो हे। त कदे डहर ले आना होत महाराज आप? मोर डेरा ल केहे हाँ, गौटिया। हाँ, हाँ। ये मोर डेरा ये दे सिलहाटी लाखा टोला म राखे हँव। हाँ, हाँ। हाँ, हाँ। त उही डहर ले आना होत हे? हाँ, हाँ, हाँ। त बड़ दिन के बाद आ हो महाराज। तो एसो के साल सम्मत के बारे में बताते, आप जइसे ज्ञानी पुरुष मन आथे तब बताथे। हाँ, हाँ। ये साल सम्मत ल केहे गौटिया। हाँ, हाँ। हाँ। अच्छा हे, बढ़िया हे दाऊ। हाँ। फिर का हे, ये साल खन वर्षा हे गा। हाँ, जेकर होही तेकर होही, जेकर नइ होही तेकर होही दाऊ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अच्छा हे, बढ़िया हे। हाँ, हाँ। 13 बिसवा हवा हे, 20 बिसवा धान हे, 17 बिसवा पानी हे दाऊ। ये साल बिन मौसम के वर्षा होही, पुर, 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 पुर। ओहो, बढ़िया हे महाराज। हाँ, अच्छा होही धान पान गौटिया। हाँ। देख लेबे, अइसे जंघा कस मोटाही गौटिया धान हा। हाँ। हाँ, हाँ, अच्छा मोजराही। मौका पाही टंगिया म काटे लागही दाऊ। ओहो। हाँ, हाँ। देख लेबे ये दे हमर ये साल दाई, ये दे ददा भइया मन गा। हाँ। हाँ, अइसे मेछा टेड़ही गौटिया। वाह, बढ़िया बात हे महाराज। हाँ, ये दाई दीदी बहिनी मन घलो ये साल नवा नवा आइटम लिही गौटिया। आइटम? हाँ, आइटम नइ जानस? हाँ, हाँ। हाँ, गहना गुरिया गा। हाँ, अइसे बने खोल के बताओ ना। ये हमर नान नान लइका मन ला घलो ये साल देखबे गौटिया। हाँ। गोड़ेला चिरई कस फुदरही, हाँ। अउ बेसरम तरी खुसर के मोबाइल चपकही। ओहो, ओकरे जय जमाना हे महाराज। शंकर, जय शंकर। हाँ, हाँ। हाँ, अइसे दाई गौटिया। हाँ। हाँ, आदमी के मनोदशा, मनोवृत्ति बदल गे हे गा। हाँ। हाँ, अपन अपन मनोदशा, अउ ये दू ठन बरी कतिक रसा। हाँ रे भाई, हाँ। जय शंकर, जय शंकर। तो हाथ वाथ ला घलो देख के विचार। हाँ, हाँ, हाँ। अइसे ले भला। इही डहर आ जा। हाँ। कदे हाथ? ये हाथ ला देखा न गा। का नाम हे गौटिया? मोर? हाँ। समारू महाराज। समारू महाराज? समारू। हाँ, अइसे बोल ना त महूँ समारू महाराज कथँव, महाराज तो मैं हरों गा। समारू के महाराज। हाँ, हाँ, बढ़िया हे। कुंभ राशि पड़त हे तोर गौटिया। आपे मन जानहू महाराज। हाँ, फेर एसो का हे, ए साल के मकर संक्रांति तोर रेखा ला एक अंगी झाँक दे हे। ओहो, कइसे बनही महाराज? हाँ, तैं चिंता झन कर गौटिया। हाँ। हाँ, मोर दवाई से सब बढ़िया हो जाही गा। हाँ जी, बढ़िया। हाँ, जय शंकर, जय शंकर। अच्छा हे गौटिया, बढ़िया हे। हाँ। हाँ। अउ रिंगी चिंगी मछरी खाए, चुक ले उठे बैकुंठ जाए। हाँ। नहाए खोरे चूतिया, तिलक लिए बेईमान। अउ खुशी मुँह म बासी खाए, तेला मिले भगवान। जय शंकर, जय शंकर। हाँ। अउ ढोंगिया मन माला जपे। हाँ। लंबा तिलक लगाए। हाँ। अउ पानी मा माने छुआ, चिंगरी कोतरी खाए। जय शंकर, जय शंकर। हाँ, हाँ, महाराज। अउ भाव नइ हे, भक्ति नइ हे, चेत नइ हे माला में, करम धरम में मन नइ हे, कुकुर मुते तोर चाला में। ओहो। जय शंकर, जय शंकर। अउ चंदन मोती के माला पहिरे, हाँ। भीतर गुहे सूत। हाँ, हाँ। अउ ये माला बेचारा का गलती रे भाई, जपने वाला कपूत। हाँ रे भाई। जय शंकर, जय शंकर। अइसे ताय गौटिया, सब हाँ। बढ़िया हे गा। हाँ। हाँ, हाथ ला देखाय अब। हाँ। काहे मंतर पूरा नइ होय, पहिली हाथ ला देखाय ल करथस। हाँ। अच्छा हे, बढ़िया हे गौटिया। अब भाग के लिखे करम के बात हे, सब कुछ अच्छा हे गौटिया। तकदीर लंबाय हे, जगह में जाय हे, बजर भी जाय हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय योग हे, तोला राजयोग हे गौटिया। धोखा से कभू प्रधानमंत्री बन सकत हस। ओहो। ये गाँव के सियानी हा नी संभलत महाराज, कहाँ वहाँ प्रधानमंत्री मंत्री बने जाहूँ, नी बनों मैं मंत्री वंत्री भाई। अब लिखाय हे तेला बोलत हन गौटिया। अइसे, रेखा हाथ में लिखाय हे। हाँ, तेंदू के लउठी परसा पान, भछरी के बात ल साचे जान, अउ का लेबे देबे तेला तिही जान गौटिया। हाँ। झूठ लबारी नी बोलन। जिंदगी में सच नी बोले हन ते काय झूठ बोलबो गा? हाँ रे भाई, हाँ। हाँ, हाँ। हाँ। अइसे काय गौटिया? हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाथ ले देख। अउ बचिस महाराज। अउ भाग के लिखे करम के बात हे, सब कुछ अच्छा हे गौटिया। तकदीर लंबाय हे, जगह में जाय हे, बजर भी जाय हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे गौटिया। हाँ। तोर चोला गद हे दाऊ। हाँ। हाँ, अच्छा हे, बढ़िया हे तोर किस्मत गा, तोर भाग जब्बर हे गौटिया। हाँ महाराज। हाँ, अउ तरिया हे, डबरी हे, कुआँ हे, बउली हे, गऊ के गौठान हे, देव के स्थान हे, भूल के उत्ती दिशा में पेशाब झन करबे गौटिया। ओहो। तब कहाँ दिशा विशा कहाँ देखत हे वो महाराज? हम तो उही डहन बना घलो परे हन। देख गौटिया, दसों दिशा ला हिसाब से करना चाही गा। हाँ। जेखर सुबह खराब, तेखर शाम खराब कथे। हाँ, हाँ। आय नहीं भाई? हाँ। हाँ, उत्ती दिशा में भगवान सूर्य नारायण उदित होथे गौटिया। हाँ। हाँ, एला हिसाब से करना चाही गौटिया। ये सुधारबो रे भाई। ओहो, ये तरिया पार सो ले आयो गौटिया, भारी दुर्गति गा। अरे। ओहो, मोर गोड़ ला लेटा धर लिस दाऊ। नहाव नहीं महाराज? नहाएन गौटिया। हाँ, ठीक। हाँ, हाँ। ये दे काय शौचालय, ये हमर सरकार बनाए हे गौटिया, घरो घर नान नान गा। हाँ। ये दे गाँव के गौटिया घर गे, गौटिया वहाँ छेना लकड़ी धर दे हे भाई। अरे। हाँ, जेखर बर उपयोग करे, ओखर बर करो न गा। हाँ महाराज। आय नहीं भाई? हाँ, हाँ। हमर तो बहिरी में हे। हाँ। चाहे भुलकल मुन के पान ठेला खोल सकत हन। हाँ, मैंने कहा था। फिर काबर नहीं करन गा? हमन तो महाराजिन सन ओल भरना हे। अइसे हे गौटिया। हाँ, हाँ। हाथ ले देखा। हाँ। फिर काय हे गौटिया, तोला लोहा चरण से हानि हे। अरे। हाँ, पैसा कमाथस, पैसा तोर तीर माड़ के नहीं रहाय गौटिया। हाँ, हाँ। एक हाथ में कमाथस, दूसर हाथ में बोहा देथस। हाँ महाराज। हाँ, लोहा चरण से हानि हे तोला। त लोहा चरण से हानि कथो महाराज, तो सबे खेती किसानी काम ला में हा तो गाड़ी घोड़ा में जाथो तो हुत लोहा चरे का जी। हाँ, हाँ, रेलगाड़ी में झन चघबे। हाँ। हाँ, हाँ, साइकिल में झन चघबे। हाँ। घर में लोहा के पलंग होही तहू म झन चघबे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। त कहींच में लोहा चरण में मत चढ़बे कथो, त मैं हा कामे चढ़ के जाहूँ भाई, बताओ भला। काहे गौटिया, ये दे हमर पुरातन दुर्गा मैया ल देख ले गौटिया, ये दे भगवान चघे हे। हाँ, हाँ। गणेश भगवान ला देख ले, ये तो मुसवा म चघे हे। हाँ। मुसवा भगवान ल, ए, झूठी मूठी। हाँ, कातिक भगवान ल देख ले, मैं चघे मजूर में। हाँ, हाँ। हाँ। त मैं ह का में चढ़हूँ? तहूँ एकाध ठन कुकुर माकर में चढ़ जा। त कुकुर माकर कोई चढ़े चीज हे जी? अब देख ले भाई, तो जेमे चघे के मन हे, तेमे चढ़ जा। जेमे चघे के मन हे कथो। हाँ, हाथ ला देखा। फेर सच बोलहूँ गौटिया। हाँ। सच बात हो, आदमी ले मिर्ची लागथे, कड़वा लागथे गा। हाँ। सच बोलथे तेला दोगला कथे, दोगला ल इंसान, कुकुर ला वफादार कथे, पथरा ल भगवान गौटिया। हाँ महाराज। हाँ, सच बोलहूँ, बताए बर बताहूँ, फेर रुपया लागही दाऊ। अब अतिक बार घलो बतात हो, घर में बांधा हे कहिके। हाँ, हाँ। हैं? अउ पैसा नहीं देबो? देबो जी, हम काबर नहीं देबो? गाँव गौंटिया। हाँ, दुश्मनी चक्कर का। हाँ, हाँ। दुश्मनी चक्कर, कतनो आदमी तोर प्रति सोचथे गौटिया। ओहो। हाँ, हाँ। का हे गौटिया? बड़े बड़े आदमी मन गा। हाँ। बड़े बड़े, नान नान के बात ला छोड़, बड़े बड़े आदमी मन सबे दवत रथे। हाँ, हाँ, महाराज। आय नहीं भाई? हाँ। हाँ, त का हे, हाथ ला देखा। ये दुश्मनी चक्कर हे दाऊ, एला झन राखबे। हाँ, हाँ। आय नहीं भाई? हाँ, महाराज। हाँ, हाँ, ये अच्छा बात हे, पैसा ते कमात हस गा, हाँ। फेर पैसा तोर तीर मार के नहीं राहे गौटिया। हाँ भाई जी, हाँ, महाराज। हाँ। फेर तुंहर घर गौटनी नहीं दिखत हे। वाह, बहिरी कोती गे हे। छी छी। तरिया हन गे हे महाराज, तरिया। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, बढ़िया हे। तुंहर घर के गौटनी जोन हे, वो पिछले जनम के कुतरी हे दाऊ। अतिक जान ले, जतिक बोले, हाँ महाराज, बने हे महाराज, आय का। त कइसे अइसने कहि देव जी, हमर घर के गौटनी ला कोई कुतरी कहू, हैं? ये बता भला। देख गौटिया, झूठ लबारी नहीं बोलन। काहे चाबे असन चिरके कस, हुतरे कस, कोचके कस करत होही दाऊ। हाँ, वो तो करथे, त ओमे कइसे? अउ सांड आही तोर पीठ ला चाट के देखही, समझ जबे। अइसे का? हाँ, हाँ। त का परसों का हाँ, हाँ। उसमें करहूँ? का करहूँ? हो जाही गौटिया, का हे गा? कतनो आदमी मन तोर प्रति सोचथे दाऊ, हाँ। मार देबोन, उठा के पटक देबोन, उंडा देबोन, दचार देबोन, घोसरा देबोन, सुता देबोन, अइसे घलो सोचथे दाऊ। अतिक दुश्मनी घलो महाराज। हाँ, फेर जाको राखे साइया मार सके न कोय। हाँ, हाँ। अउ बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। हाँ, हाँ, गौटिया। महाराज। हाँ, हाँ, ये झन राख, तोर एक ठन रुआ ल नहीं खा सके दाऊ। आशीर्वाद रहे महाराज आपके। हाँ, अगले पंदराही बर आहूँ एखर रेवांगी रेंगा दूहूँ, सुनता चुम चुम ले मार जाही। हाँ महाराज, हाँ। हाँ, हाँ। चले आहूँ महाराज। हाँ, हाँ, आहूँ दाऊ। पैसा दे। आहूँ त नहीं लूँ। वइसन में नहीं बने गौटिया। ले रखो। हाँ, हाँ। चले, पाँव परत महाराज। हाँ, हाँ। चलत हों गौटिया। हाँ। ये दे बहिनी, सबो काम बुता हो गे वो, कपड़ा लत्ता बचे रहिस बहिनी, काला बताबे। ये दे घर में आके दे पर्दा मन में सुखो देथों। ये दे देख ले, तेकर ले हमर घर गौटिया नाने चुक चड्डी पहिरथे वो, लाज तक नहीं लगे। जय शंकर, जय शंकर, कांटा गड़े न कंकर, बैरी दुश्मन ला तंग कर। हरे राम, हरे राम, कृष्णा कृष्णा, हरे हरे। जय हो दाई गौठनिन के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरे बरती करे, सदा रक्षा करे। कहाँ वो मंडलीन? आई भटरी महाराज। हाँ, हाँ, हाँ। पाँव परत हों। हाँ ले, खुशी रहा वो, खुशी रहा। मांग भर सेंदूर, बाहों भर चूड़ी, तोर सदा उतरा चघत रहे वो। अई, ये कइसन आशीर्वाद होही महाराज? अउ करहा साले आशीर्वाद देथस? ये आशीर्वाद ह का हे, तुमन माई लोगन मन शॉर्टकट में नहीं निपटाथा वो। अई? जब चाहे सुरहर दे, जब चाहे हुड़स ले। ए, काला कहिथो भाई, बने बताओ। डब्बा वाले वो। अई, या चूड़ी कहिथस का महाराज? हाँ, हाँ, हाँ। का करबे, माईलोगन मन ला जल्दी जल्दी आ जाय लगथे। ये अच्छा बात नो हे वो। हाँ, ते डब्बा वाले सुभित्ता लगथे हमन ला। हाँ, हाँ, ये अच्छा बात नो हे। हाँ, हाँ। एला अशुभ माने जाथे दाई। हाँ महाराज, अब तुम्हरे जइसे पुरुष मन ह बताथे, महान पुरुष मन ह। हाँ, पुरुष तो हरोंच मैं ह। महान तो केहेंव। हाँ, महान जोड़े कर वो। हाँ, महान केहेंव महाराज। गलत हो जाथे। हाँ, हाँ। के दे तीर ले आत हो अभी? मोर डेरा ल केहे। हाँ, डेरा ल पूछत हँव। हाँ, हाँ, ये दे हम राखे हँव वो। हाँ। हाँ, छोटू पारा। अई। हाँ, हाँ। अई, उहाँ तो हमर दे देवर रहिथे वो। भिखू हा। भिखू तोर देवर हे वो। हाँ, डीजे बजाथे, डीजे। हाँ, हाँ, डेंगू टाइप से हे का वो? अई, नइ जानन दई, हम जादा आय जाय नइ। हाँ, ओला जानत हँव वो मैं हा। अई, अई। अउ मुलाकात हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। ले महाराज, बइठो भाई, बइठो। हाँ, बइठबो त जमही अब। हाँ, ये दे दे, मोला सुखो दे रहूँ कपड़ा। ये निहरान रे। ये कोन हे? ये कोन हे? तोर देवर हे का वो? हाँ, छोटकू आ रही है। छोटे। अच्छा हे, बढ़िया हे, लाम लहाकर हे वो। हाँ, हाँ। एला डेढ़ गोड़ के बाई मिलही वो। लाज नइ लगे? डेढ़ गोड़ के बाई मिलही कहाथस। अब तक मन हमर देवर तेकर बर डेढ़ गोड़ के बाई लावत हे। हाँ, मोरे टाइप से वो। भाई, तोरे टाइप से ला। बढ़िया हे, गौटिया हे वो, अच्छा हे, देश के सेवा करही, फौजी बनही वो। महूँ कहिथों महाराज, फौजी बनबे बाबू कहिके। हाँ। नइ बनों भौजी कहिथे, ले देखो ला। हाँ, बिहाव हो गे हे? नइ होय महाराज, खोजत हन। हाँ, हाँ। देखो एक आध झन होही ते। हाँ, मिल जाही वो, फेर लव मैरिज झन करही। लाज नइ लगे? हमर खानदान में नइ चले ओकर लव मैरिज। हाँ, काहे लव मैरिज में लाइफ नइ रहय। भाई, हमन सात भांवर घुमा के लाथन बहू बेटी वाला। हाँ, सात भांवर नइ हे, 10-12 भांवर होही तभो बनही वो। इही घूमे होबे 10-12 भांवर ला। ओहो, कइसे बने जाने कस गोठिया देस वो। अई? हाँ, ओइसने हमू मन ला हो गे वो बोरहा। भटरइन सन वो। हाँ, हाँ। हाँ, सात भांवर घूमत हन कहिके 14 भांवर हो गे रहय। फेर सात ले उल्टा घूमे। शायद बने हन वो। ले महाराज, कुछु नइ हे। तुमन तो महाराज हो, सबो ल बना देथो। हाँ, हाँ। उल्टा सीधा सबो ला। सब बन जाथे वो, आन बइठ ना वो। हाँ, महाराज। हाँ, ये ले, बइठ गो ले। अउ सब बने बने वो। बढ़िया महाराज, हमर तीर। हाँ, हाँ। हमरो डहर बने हे वो। हाँ। हाँ। थोकिन गिनहा हे वो। का गिनहा हो गे महाराज? कहीं नहीं वो। अई? हाँ, हाथ ले देखा। ए दे भाई ले। का नाम हे तोर वो? रमहोतिन। कते ती? अई? लाज नइ लगे? अउ तीर में टेकत हस कते तीन कहिके? अई रमहोतिन केहेंव। हाँ, हाँ। वो का हे वो, थोकिन कान में नइ सुनाय धरे। अई, त बने तेल वेल डाले करो। ये दे डुबकत रहेन वो। हाँ। हाँ, एक झन बाबू सन वो। हाँ, हाँ। तरिया में कान में पानी निंगे। अई, उही ला केहेंव बने गरम तेल ला डाले करो कान में। डारे रहेन वो, ये दे अंडी तेल ला कड़का के। हाँ। ये कान में डारे में तिल बोहा गे। हाँ। का महाराज तहूँ ह एकदम। कइसे करबे वो? हाँ, हाँ, ले हो जाथे वो। हाँ, हाथ ले देखा। हाँ, ले। का नाम हो? रमहोतिन। हाँ, मरहोतिन। लाज नइ लगे? खैरा गतर के। रमहोतिन के तो मरहोतिन करत हे। रमहोतिन वो? हाँ, रमहोतिन। हाँ, वइसने केहेंव वो। वाह, उही झूठा बना दिस सब। हाँ। भाग के लिखे, करम के बाची सब कुछ अच्छा हे गौटनीन। त दिन लंबा हे, जगह में जाही, बजरे भी जाही, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय जोग हे। आदत के लाचारी, खतरा बीमारी, तोल प्रेम रोग हे। अई, ये कइसन बीमारी हे महाराज? नवा नवा बीमारी के नाम बताथस। ये बीमारी ला का हे ते नइ जानस वो। हम नइ जानन दाई। हाँ, एखर पार ला गौटिया नइ पाए हे दाई। हाँ। हाँ, एला मैं जानथंव, सब ये मन जानथे। अई, अई। हाँ, हाँ, ये बीमारी का हे, तोला मइके ले ससुरार आए पहिली लग गे हे। अई, वो दाई घर रहेंव तब के। हाँ, जय शंकर, जय शंकर। अई, अई, अई। हाँ, हाँ, फेर तैं चिंता झन कर वो। हाँ, हाँ। हाँ, मोर दवाई से सब ठीक हो जाथे। अई, त मोला बने कर दूहू महाराज। हाँ, जेखर हाथ ला धरथंव, तेखर गिरहा हर बनेच करथंव वो। हाँ, हाँ। अच्छा हे गौंटनिन, हाँ। फिर ये साल के मकर संक्रांति हा तोर राशि ला एक अंगी झांक दे हे ये दे। आई, ये तो तोर का हे? ये भीतरी ला कोन झांकथे? यहू डहन गे नहीं हे अइसे वो। आई तो रेखा मन हा तेरी तो भीतरी में रही रेखा मन हा। हाँ, वहू डहन ले देखथे ना वो। आई। फिर ये साल का हे, तुहर घर के गौंटिया जोन हे ना, वो हा लोन निकाल के सूरा फारम खोलइया हे वो। रंग रंग के धंधा करही महाराज, वहू हा। का करबो सूरा मन ला? बड़ा काम के चीज हे सूरा हा वो। का काम के चीज हे? बड़ा फायदा हे। अई, उ छेरी पठरू होतिस त समझ आतिस भाई। वो का हे ये दे, वो धान वान मिंजई में दौरी फांदे के भी काम आथे वो। साल में 12 ठन देथे वो। अई, त कइसे करबो 12 ठोक ला? वो ठंड के दिन में का हे, ओकर गोबर रुग रुग ले बरथे वो। सट ले चाय बनथे ओमे। अई, तुही बना पियाहूँ मैं ओकर गोबर में चाय ला। मैं जान डारहूँ। अई, अब तो यार महाराज ले, अब गौंटिया आदमी हरे, जइसन धंधा करही ओकर भाई वो हा। हाँ, हाँ। हाँ। जेमे फायदा होय, जेमे दू पैसा फायदा हो जाए। मिले अइसे। हाँ, हाँ। फायदा होही त हमर महाराज मन के फायदा होही। हाँ, महाराज, सबो फायदा होथे। हाँ। अउ सब बात अच्छा हे गौंटनिन, बढ़िया हे वो। फिर तोर भाग में दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन लड़का, दू झन टूरा लिखाय हे वो। हाँ। हाँ, हाँ। ये का होई? दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन टूरा, दू झन लड़का, गिनहूँ ते आठ झन होथे। एके से का वो? एके से का था? अभी के झन हे? मोर महाराज? हाँ, हाँ। एको झन नइ हे महाराज। रात दिन मोर गौंटिया मारत रहिथे तो लोग लइका नइ हे, धंधा के। मैं का करी, जय जय जय। चुप रह वो, चुप रह। तोर अंतस के पीरा ल जानत हंव वो। हाँ, होवे वो, होवे। राम राम सब जपे, दशरथ जपे न कोय। अउ 10 बार दशरथ जपे तो झप से लइका होही वो। ए, रोगहा रोबे त नाक बोहाथे महाराज। ओहो, वो तो लिक्विड ला उही डहन राखबे वो, मोर सूट नइ करे। साइलेंसर हर नइ, ये हो गे का वो? का महाराज, माई लोगन मन रोथन त एकात कन नाक कन बोहा जाथे दई। हाँ, हाँ। चल, कोई बात नहीं वो। हाँ। तोर भाग में दू झन बाबू लिखाय हे वो, परमेश्वर दयाल नाव धरबे वो। हाँ महाराज, हाँ। हाँ, अच्छा हे गौंटनिन, ते लहर लहर बुंदिया धर्मी चोला अस ते हा वो। हाँ। हाँ, हाँ। हाँस ले गोठिया ले, ले ले दे ले, केव के वही केवट कांदा, अउ लइका होबे नहीं अस बांदा। हाँ, ते होबे वो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अच्छा हे, बढ़िया हे। तकदीर तोरो लंबा हे, वो बढ़िया हे, चोला गधे तोर। हाँ। हाँ, जेखर मस्तक में मनी नी करे कहूँ के बनी वो, ते लहर लहर बुंदिया धर्मी चोला अस, हाँ। जे मांगथे तेला दे देथस। अई? हाँ, हाँ। त हमर घर में कागज के कमी महाराज, जे आथे हमर घर कोई खाली हाथ जाबे नहीं करे भाई। हाँ। कहीं न कहीं दे के विदा करथन ओकर। अच्छा हे, बढ़िया हे। हाँ, हमर घर ले कोई खाली हाथ नहीं जाए। हाँ, फिर तुहर घर गौंटिया नहीं दिखत हे। अई गे वही कहूँ तीन, घूमे ल गली तीन। घर में नहीं हे? नहीं हे, कहाँ गे हे, नहीं जाना। चलो, काम बन गे। अई, का कहिथो महाराज? कहीं नहीं वो। हाथ ले देख। हाँ, ले भाई, ले दे। अउ तेंदू के लौठी परसा के पान भटरी के बात ल साचे जान, का लेबे देबे ते तिही जान, सबसे उत्तम हे गौदान वो। हाँ, अउ पढ़े लिखे हस ते खोल के देख ले पुराण, पढ़े हस? नहीं पढ़े महाराज हम। हाँ, चलो काम बन गे। अई? फेर ओका काम काम करत हस? कहीं नहीं कहा बाई, ए, दाई। कइसे गोठियाथस कहिथंव मैं हा? कहीं नहीं कहा वो। अई, कभू बाई तो कभू दाई। हाँ, हाँ, हाथ ले देखा। ये भाई, ये ये का हे? सच बात बोलहूँ गौंटनिन, हाँ। सच बात आदमी ल मिर्ची लागथे, कड़वा लागथे वो। हाँ, सही बात महाराज। हाँ, तुलसी पंछी के पिए घटे सरिता नीर, दान दिए धन न घटे, कह गए दास कबीर वो। हाँ, बताए बर बताहूँ, रुपया लागही गौंटनिन। अई, हमर रुपया पैसा नहीं डरान महाराज। हाँ, कतना रुपया चाहिए बताबे, हम सब रुपया में भूंज देबो तोला। हाँ, भूंज देबे त मारहूँ त बाँचहूँ। अई, जितना रुपया कहिबे उतना देबो, उतने के बात करे हो। अइसे नहीं कहा था। हाँ। भूंज देबे त फेर वो मोर भटरइन मर जाही। का बात हे तेला बताओ ले, का बात हे तेला? पैसा कौड़ी चिंता मत करो। तुहर घर के गौंटिया जोन हे ना, हाँ। वो पिछले जनम के गधा हे वो। वही देख ले अब। फेर उल्टा सीधा मुँह फरकात हस ते हा। अब बने सगा असन आज के बैठा डाले हो, अब हमर घर गौंटिया के बारे में दुनिया भर बोलत हस। आदमी जात के सगा दाऊ जी ते में। देख गौटनीन, काहे अवसान आही, ओखर पीठ ला चाट के देखबे। हाँ। नुनसुरहा लागही, समझ जाबे। अरे। वो का हे, पिछले जनम में सेठ मारवाड़ी घर बंधाए रहा है वो। हाँ, हाँ। हाँ, नून के बोरा ला ये दुकान ले, वो दुकान, ये बाजार ले, वो बाजार ले गए लाना है वो। अई, अई। हाँ, मैं बताहूँ ते उपाय करके देखबे। ये पाछू जनम में गधा रहिसे। हाँ, हाँ। उसने नहीं बताता महाराज। मैं ये जनम में गधा दिखत में कैसा गधा हो गया कहत रहे हूँ। तभे महाराज, वो पाछू जनम के असर अभी तक हवे। रात दिन झगड़ा लड़ाई, झगड़ा लड़ाई करत रहिथे। काबर चाबे असन चिरके कस, सुधरे कस, कोचके कस करत रही। हाँ, सही बात है महाराज, सही बात है, हाँ। हाँ, हाँ, ये परसों देखबे गौटनी। देखो महाराज, मैंने बताते हैं मोला। हाँ। हाँ। अउ तेंदू के लौठी परसा के पान भटरी के बात ले साचे जान, काले बेदे बेदे ले तिही जान, सबसे उत्तम हे गऊ दान, अन्न दान, पैसा दान। हाँ। दू गाड़ी कोयला लान वो, तो सुनता चुमचुम ले मार जाही गौटनीन। मैं लात हूँ महाराज, अभी सब मोर काम ला बना देते हैं। हाँ, जल्दी लान वो। लान, लान जल्दी वो। गौटिया के लायक बेरा हो गए हे, फेर कुदेल दिही। ओखर आय पहिली ये दे बन्ने निपट जाही वो। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। ये महाराज ले जल्दी करो। हाँ, हाँ। गड्ढा में रखो, ढूल दी नहीं थे। हाँ, हाँ। अउ सब बने बने वो? हाँ महाराज, बढ़िया हमन। हाँ, हाँ। बने बने में भेंट होथे का? हाँ, बने बने में भेंट होथे। हाँ, गजब दिन में घलो ये दे भेंट हुआ है वो। हाँ महाराज, देख आज जास नहीं आजकल। अब कैसे करबे वो? जहाँ बुलावा होथे, वहाँ जाए लगथे। हाँ, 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 हाँ। ये देखो। तोला आदमी यार के चुटैया के तर के माचिस ला मारन नहीं सका तो मोर तीर फेंक दी जला के। चला खो जाता। ओहो, ये कंपनी वाले मन खरवा ल बने नहीं चिपकाए का वो? वो खरवा ल बने चिपकाए रहिथे, रोकन नहीं सके। सट ले चल दिस वो। भाई, आप तेरी काट के पहिरे न भाई नहीं, हमरे तीन जला फेंका थे ये। बाज के दादा किस्मत वाले वो। हाँ, किस्मत वाले कहीं नहीं होते तो मैं भूंजा जाते हूँ। बाज के वो गौटनी नेत में राड़ी हो जाते हो। आ बैठ। मैंने जला भाई दे, मैं जला था। ले, ले, ले। तो हाथ में सलान देते। नहीं, वो होथे कभू कभू ऐसे फेर एकदम बम दिखथस माँ कसम। मैं चल जला दूँ, बता दे तुम्हें। वैसा नहीं कहा वो, ये दुर्गा मड़ाए हे त लइका मन बम फोड़े हे के वो। भाई, हम नहीं सुने महाराज। हाँ, हाँ। काबर अइसने मजाक करथस वो? ते करा पर मजाक ला दुनिया भर गोठियावत हस। हाँ, हाँ, ये दे अगरबत्ती धर ले। हाँ। हाँ। ऐसे, ये ले। हाँ। आँखी ल मूंद ले। हाँ, ये दे आँखी ल मूंदो। अब पूजा पाठ में बैठबे त कैसे? दोनों आँखी ल मूंदबे, अब एक आँखी ल मूंदबे त मोर गुदेल ही नहीं। महाराज ला आँखी मारत हे कहिके। भाई हाँ महाराज, ले भाई ले, दोनों आँखी मूंदत। हाँ। ले। मंतर पढ़त हँव वो। हाँ। हाँ। यार चैत बैसाख जेठ असाढ़ सावन भादो कुआर कातिक अगहन पूस माघ फागुन, अउ गौटिया जाही तीरथ यात्रा, ई डहन गौटनीन करही दान पुन। यार सोमवार मंगल बुधवार बृहस्पत शुक्रवार शनिचर इतवार, अउ रमहोतिन के जमो शनि गिरहा ला टार। यार जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई जून जुलाई। यार जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई। ओहो, यहाँ का हवा करे रहे वो? पूजा संपन्न नहीं होय, कोन ह शंख बजात हव रे? ओहो, ये धरती ल बचा ले ठाकुर देव महाराज। हे प्रभु, हे ठाकुर देव महाराज, मोर से का गलती हो गे दादा? ते पूजा पाठ में बाधा विघ्न डारत हे। ये ह तोर काय वो? पवन देव सुमर। ये तोर काय वो? काला कहिथस महाराज? कहीं नहीं जानस। नहीं जानन दाई कहीं हम। त ये का हवा करे रहा मोर डहर के? वही। काला कहिथो ते में? ये ह तोर काय वो? काला कहिथो दाई, ये हम नहीं जानन कहीं दाई। ओ डहर कहीं नहीं है। रिहिस ते उड़ा गे। बड़े घर के बेटी अस वो, पूजा पाठ में बइठे हे, कइसे बइठना चाहिए, ओतना होश नइ हे वो। अरे तोला कहीं एहसास होइस होही त मोला अइसे कर देते। हम नइ जानन महाराज कहीं ला। पूजा ल 2 मिनट विराम दे देते हो। हाँ, ते त अइसे बइठे हे, जानो मानो परिया म लोटा धर के बइठे हे। बने नइ कहा, पालकी मोड़ के बइठ के, ये ले ले। ए दे, अब दब गे। ओहो, इही कथे ये दे, गजब पाद गजराज कहावे, अउ हलुक पाद हलकइया, अउ टुई टुई पाद सुहावन लागे, प्राण लेत फुसकइया। पादे सो परमात्मा, सूंघे महात्मा, थूके सो कोढ़ीन होय, यही अन्न की वासना। हे ठाकुर देव महाराज, सबो कइसे कइसे होवत हे, बचा ले दादा। 2 दिन बाद अइसन नइ होय। ले पूजा ल कर, दुनिया भर के गोठियावत हस। ओहो, अब कइसे करबे ठाकुर देव महाराज, ये गौठनीन ल सद्बुद्धि दे दे मालिक। हवा रूपी ताय पेल पुलाक निकल जाथे। मैं नइ जानों कहीं के हों, मैं बता देत हों मैं। त ये काय हे? बाजित हे। वो मिस कॉल होही काकरो। ये मिस कॉल नो हे, वो महाकाल हे। सफा मंतर ल उल्टाए लगही। ले भाई उल्टाओ, जल्दी करो। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार बंदहु रघुपति विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। अतुलित बल धाम मम सैलाव देहम तम दुन किसानम ज्ञानी नानक गण गणिनम रघुपति प्रिय भक्त मात जातन नमामि। लखन सिया रामचंद्र की जय। जय। जारी श्री श्री 108 श्री कच्चा धनिया बंगाला मिरी अउ दू झन टूरा सन एक झन टूरी फिरी। जय शंकर, जय शंकर। देख लेबे गौटनीन, हाँ। साल भर के आत ले कहूँ तोर गोदी में केहो केहो निकरिस ना, ते तोर मुँह में थूक देबे। लाज नइ लगे? के रे अपन मुँह में थूकथे ते में? त का मोर में थूकबे? भाई। दुनिया अपन मुँह में थूकथे गा। ले होगे पूजा पाठ? हाँ, हाँ। ले, ले गोड़ ला देव, पाँव परन दे। हाँ, हाँ। खुशी रहा वो, खुशी रहा। ये ठुल्लू बाबा घलो पाँव पर ले। ले महाराज। अइसे। अउ आहूँ वो? आबे न महाराज, मैं बुलाते रहो इधर सकेलो। हाँ, हाँ, हाँ। आहूँ, मैं बुलाहूँ। हाँ। हाँ, नंबर वंबर ला दे दे तो फोन करते हैं। हाँ, नंबर हे मोर। पैसा पहिली दे। नंबर ला बता दे, पैसा देत रहूँ मैं। हाँ, 21112। बे, कइसन नंबर हे? काहे हमर मन के महाराज मन के कम रथे थोकिन। नहीं, नइ लगे। हाँ। हाँ, मइनसे बाहिर हो जाथे। 21112 वो। ले भाई, याद होगे हमला। हाँ, हाँ। ले फोन करके बुलाहूँ तो पैसा दूँ तो। चलत हँव वो। हाँ महाराज, आबे, वो आबे। हाँ, हाँ। भुलौनी में झन भुलाबे रे, कई किसम के करैया रे। भुलौनी में झन भुलाबे रे,